AK47 लहंगा में AK56 हा बॉबी चोली में बाटे AK47 लहंगा में AK56 हा। चोली में बाटे AK47 लहंगा में AK56 हा बॉबी चोली में बाटे AK47 लहंगा में AK56 हा। चोली में बाटे AK47 लहंगा में AK56 हा बॉबी चोली में बाटे AK47 लहंगा में AK56 हा। चोली में बाटे AK47 लहंगा में AK56 हा बॉबी चोली में बाटे AK47 लहंगा में AK56 हा। बुझलू।